सफेद। मोर शादी ल कर डार जल्दी। हाँ, नहीं करा। नहीं करा? देहा बढ़िया चूरे, लेके जात हूँ। चल, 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 चल। सब ला ले हाँ। शाबाश बेटा। चीला रोटी के खाए के बाद का होही जानथव? बला ना ओमन ला जल्दी। संगवारी हो, आज हमन बिहनहा बिहनहा, कै बजत हे? 7 बज गए हे अउ हमर अम्मा ह बनात हे चीला रोटी, जेला आप मन देख सकत हो। ए हे, ले त लहुटाओ, कैसे भोंगड़ा भोंगड़ा दिखथे अम्मा। नंदा नहीं जाना था, नहीं तो दिखथे। देखो, चपक गए हे एकदम। लागथे तेल के कमी हे संगवारी हो, नहीं तभो ले निकाले डारही मोर दाई के चीला रोटी। संगवारी हो, आप मन सुबह सुबह खाथव कि नहीं खावव, तेला बतावव तो मोला। कामा खाथव तिहू ल बताओ। इड़हर साग बचे हे, ती म खाहूं गा कल जुवार के। शाबाश बेटा। कै ठन बना हे? ए देगा, पलटात पलटात। पताल चटनी बनाबे मोर बर। अच्छा। और साग बने खाबे? साग में ते खाबे। मैं पताल चटनी में खाऊं। तो संगवारी हो, मोर बर मोर अम्मा ह ना पताल चटनी बनाही जाना। आज चना खाना कैंसिल, तेकरे पाय के ना आज रात के नहीं भिगा रहिस हे अम्मा चना ला। ए दादा, काय करिहा, जगह नहीं रहे त परई मन एती ओती भागत रथे। त पहली आप मन डालहू एकरा तेल, एक भांवर, पहली ओसने घोर लूहू, अउ घोरे के बाद आप मन ला भाई तावा मस्त गरम होना चाहिए, अउ ओकर बाद ए दे जैसे डारहू, ए दे। एला कथे चीला रोटी। त चटनी बनही पताल। त असने ढक दे करव आप मन, अउ आप मन ला दिखात हों एती भर का का हे। अउ ओकर बाद संगवारी हो, चीला रोटी ला खाए के बाद सबसे पहली मोर काम रही एक गाड़ी ला ना ए साइड रखना, ओकर बाद ए सीमेंट ला घर के अंदर लेके जाबो। काबर मौसम ला आप मन देख सकत हो भाई, कतका बेईमान मौसम हे। घाम घलो खनी होवत हे गा। अउ एती बर कल के आहे हमर सरिया, 8 के हे अउ 10 के हे, अउ एहा अति महंगा मा हे गा। अउ घर ला ना हमन नहीं बनान कहत हन अभी, मतलब एला देखा ना ओती, एती के कोंटा कोंटा ह फाटत हे यार, पानी नहीं परे रहिस हे ना, तेकर वजह से कोंटा कोंटा ह फाट गए हे इहाँ उहाँ के जात ले देखा। अउ देला तो आप मन जानत हव, कबाड़ी कंपनी के फइका। ओ, ए हर हे अभी छज्जा लेवल म, एक कमरा के 10 बाई 10, 12 कमरा हे। त गरम गरम खाहूं त अच्छा नहीं लागही वो अम्मू? गरम गरम कैसे नहीं खाबे? संगवारी हो, ए हरे तीसरा, चार पांच ठन बनही तइसे लागत हे जमा के, तो तीन चार ठन ला मैं खा डारहूं। बूटू ममा घा गे रहे अउ बीच में। हाँ, अभी कहाँ गए हैं हम? दमांद बाबू मन आए रहिस हे कि नहीं आए रहिस? इहाँ ना। हाँ, इहाँ आए हे कि नहीं आए हे? बतास घर ला, ए मेर हवे कहिके? ओमन के मान तो आए हे। ए प्रभु, का होही मोर समझ नइ आत हे। त इच्छा चीला रोटी बनाबे त मोर घर वाली हे ते आही ते नहीं बनाही वो। मोर शादी ल कर डार जल्दी। हाँ, नहीं करा। नहीं करा? मोर अम्मा ल कत्ता संघर्ष करे पड़थे संगवारी हो, देखव। त जल्दी जल्दी मोर बर लड़की खोजव। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। महूँ तड़फड़ शादी करहूँ अउ चीला रोटी खाहूँ। संगवारी हो, आप आते तुहू मन अपन अपन अम्मा सो जावव अउ बोलव, चीला रोटी बना, अब पताल चटनी म खाबो। अब हो गे हे ए दे रेडी। अब मैं एला निकालहूँ थारी म, काबर अम्मा ह ओती बर गे हे, काम करत हे जाना। कै ठन लेगंव चीला रोटी? एक, दू, तीन, चार ठन बना हे। त एक ठन, एक, ए दाई, ए, चाय ह ढलंग गे रहिस अभीचे निपोर। देहा बढ़िया चुरे, इल लेके जात हूँ। हर लइका के आदत हे, बढ़िया ल देखना। त आजकल अम्मा ह खाही दू ठन ला, दू ठन ला मैं खाहूँ। सब ला ले हूँ। शाबाश बेटा। खटिया में एती ओती जाथे का, ढलंगात रथे निपोर जबरन। एक नंबर। मजा आ गे। चीला रोटी के खाए के बाद का होही जानथव? वो सात बोरी सीमेंट हवे ना, तेला मोला लेके अंदर भीतराना हे। ऊपर मौसम खराब होथे, त संगवारी हो, मोला रोज चीला रोटी खाए बर मिलही, जानो। अच्छा। चाउर ला पिसवा पिसवा के खाबो, अउ का। चीला रोटी खाए के मजा हे कुछ अलगे रहिथे। चलो, मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। के सब्सक्राइब कर दूहू, अउ गर्लफ्रेंड से ब्रेकअप हो गे कहिके लाइक कर दूहू। तड़फड़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त जीजा मन ला फोन करबो? बलाना ओमन ला जल्दी। तीन ठा छोटे, तीन ठा बड़े तो लागे, अउ का लागे? अच्छा, जाबो ले।